माँ। धर दे। जा इब, आड़े क्यों खड़ी है? माँ, वो एक बर्फी मन्ने भी दे दे। क्यों, तेरा बाप कद आई है? हैं? उसकी भतेरी का छोरा की बहू की कोथली आई सै, अर वा देगी इतनी बर्फी एकली मेरी खातर, तेरी खातर ना देगी, समझ गई? अर तन्ने खाणी है ना, तेरे भीतर में आग लाग रही है, तो तेरे बाप ने कह, कोथली दे के जावैगा, कदे आगे भी चाल्या है? माँ, आपने बेरा है, भाई तो मेरा कदे मेरे धोरै आवे कोन्या, अर बाप के बस की कोन्या, बीमार रहे, वो क्यूकर आवैगा? चीज तो सारी सै, पर नीत कोनी। न्यू कह दे ना, तेरे बाप की हथेली ना टिकरी, कमावे है ना, तो के सेती ले जाएगा थळ्या में, कोथली नहीं दे सकदा। बार त्योहार सब अपनी बेटियां के जा सै, फिर तेरे बाप ने तो सर रह्या सै। किसी बात करो माँ, कोई ऐसा परिवार है जो अपनी बेटी के कोथली ना देवे? आपने आच्छी ढाला बेरा है, बीमार रहे है मेरा बाप। कीड़े पड़ रहे तेरे बाप के। माँ, बेटी तो आपके भी होगी। मेरी छोरी ने बीच में ल्यावे। मेरी छोरी पढ़े है, कॉलेज में जा है, अर इसे घर में ब्याहूंगी, किसी चीज की कमी ना होगी, अर देण लेण में कमी ना छोड़ूं, अर मैं तेरे बाप की ढाल न्यू बाट ना दिखाऊं मेरी बेटी ने। टेम तो भला कोथली दे दूंगी। आई समझ में? खा ले ना बर्फी, आग खा ले, चूल्हा में अंगार पड़े होंगे, कोयले बड़े बड़े। बेटी आपके होगी। कोई ना माँ, आपके कलेजे में शांति होगी ना, मार ल्यो, चाहे कुछ कर ल्यो, पर मेरे बाप तै ये बात कहने की जरूरत नहीं। नकटी सै ना तू, मार ले चाहे पीट ले, तेरी तो घेटी में कस दे ना, तो भी ना माने तू, मरी मरी भी बोलेगी। तो मन्ने गलत के कह दिया माँ? तू चली जा मेरी आंख्यां आगे तै और ले जा तेरी चाय, मन्ने ना पीनी, पर मेरे गेल्या चांच ना भिड़ावे, ना के बेरा के ते के हो जाएगा। चली जा। ये लिहाज है। कह भी जा सै, अर फिर मन्ने के कह दिया? मेरे ते चांच भिड़ावे, तन्ने अपने बाप ने क्यों नहीं कही सत्यानाशी ने, अक बाबू मेरी कोथली दे जा, मेरी बेइज्जती हो सै। सीधे कोथली सब देवां अपनी बेटियां के। खाणा हराम कर दे सै तस्वे भागे ने। भाई। हाँ बेबे। तन्ने बाहर का शोर सुणता कोनी के? फोन में मगन हो रहे है। के हो गया? माँ कितनी कहण आ रही भाभी ने, तू समझा कोनी सकदा? तो उसके लक्षण ही इसे हैं, समझा उसने, के समझाऊं मैं? भाई, के लक्षण मारे हैं उसके, न्यू बता नी। नू बता, मेरे में क्या ही कमी थी? दुनिया के रिश्तेदार आवैं हैं, मेरा कोई घराणा आवै सै? फिर उसका तन्ने बेरा, उसका बाबू बीमार रहवे, गरीब घर है, जरूरी थोड़ी हो जिसके रिश्तेदार आवे उसे के लिए सही व्यवहार राखे जावे। तो मेरे कर्मां में या लिखी थी के, नू बता दे, और दुनिया थोड़ी थी। भाई, तेरे तो कर्म बहुत अच्छे हैं, लोगां के नी बहू इसी आ रही है जो एक टूक भी कोनी खाण दे, अर तू इसने किमे कहे जाओ, बेचारी सांस भी कोनी पाड़े। बावली मैं सकूंगा, बाठा करूंगा के, या बोलण जोगी है ही नहीं। भाई, एक बात कहूँ, छोटा मुंह बड़ी बात। मेरी भाभी की इज्जत तेरे गेल बनेगी, अर तू उसके कानी देखदा भी कोनी। देखण जोगी सै ही कोनी वा, अर तैं तेरा काम तै काम राख्या कर, कॉलेज में जा अर घरां आ, फालतू बीच में ना बोल्या कर। भाई, मैं ठीक कहूँ, तन्ने तो कम से कम उसकी साइड लेनी चाहिए। माँ का तो दिमाग है इसा। तेरे तै बड्डा हूँ मैं। बड्डा है, लेकिन ज्ञान कोनी तन्ने। अच्छा, तू ही हमने ज्ञान देगी के? एक बात बता, तड़के ने मेरे गेल न्यू करा गले, किसा का लगेगा तन्ने? तेरे में क्या ही कमी सै? भाई कोनी तेरे, बाप कोनी तेरे, माँ कोनी तेरे, बाप ए तो मर रहा है अपना। अच्छा, न्यू बता, जिसका सब कुछ हो, अमीर हो, लेकिन उसने अक्ल क्या ही चीज की ना हो, इसी लुगाई का तू करा भी के गा? तो वाए कहूँ हूँ मैं, इसका के करूँ, अक्ल तो कोनी इसमें। इसमें अक्ल है, तेरा ढूंढ बसा रही है। मैं बताऊं। साबत दिन काम करे नौकरां की तरियां। आजकल आली नी एक काम का भी हाथ कोन लगावे। यार दोस्तां में बैठूं ना, सारे बुझे हैं, भाभी कोथली आ ली है, के जवाब दूं? अरे भाई, इतना पढ़्या लिख्या समझदार तू, कोथलियां पर मर गया तू। 2 किलो पतासे घरां ल्याके बांट दे। इसके किमे आगे पाछा ना हो ना तो मैं बांट दूं। इसका बाप मरण लाग रहा, इसका भाई मरण लाग रहा, क्यों? ठीक है भाई, मैं तो आई थी तन्ने समझाण ने, फिर तन्ने अक्ल कोनी आवे। मन्ने शिक्षा ना दे इतनी, मन्ने बहुत समझ सै। ठीक है, तू तेरे हिसाब तै चालेगा नी, एक दिन ढूंढ उजड़ जाएगा तेरा। ओहो। हांडेगा रोंदा। घणी शिक्षा ना दे, खड़ी होके कॉलेज में चली जा, जा। जाऊं सूं, मन्ने तो वो कलेश सुण्या नी जद आगी तेरे धोरे। कलेश तू सुणे है, म्हारे तो कान बहरे हो रहे हैं। खड़ी हो ले जा। ठीक है, तो क्यों रोणा हो रहे है? दिमाग खराब करे बेरा ना के घोट किन प्या राख्या इसते भी। भाभी के मेर ले ही जाए। हे राम जी। क्यों अड़ै जी देण नै हो रह्या है, हैं? लोगां बारणा के बैठ जा, फेर लठ बजवाओगा के? गेली से तो बजवाया था, तेरा घर बळ गया के? हाँ भाई, एक बात बता मन्नै, मैं तेरे बारणा आगै तो कोनी बैठ्या, तेरे धोरै तो कोनी गया ना, अक भाई मेरी आसंग कोनी, मन्नै गोली दवाई दुवा दे। अरे तन्नै गाल में बैठ्या भी कोनी सुहांदा मैं। गाल में बैठ्या सै, लोग तड़कै मन्नै कहेंगे, ठीक है, अक तेरा बाप आड़ै खंगार खिंडा गया, न्यू कर गया, ठीक है, मेरे कन कोनी हुंजा जा यो, अर मेरी कोनी फुर्सत है, अक लोगां तै मैं सर फुड़वा लूंगा। जब तूने न्यूए कह दिया, अक तू मेरा बाप नहीं, मैं तेरा बेटा नहीं, तो लोग कौन कहेंगे? लोग के सुणदे कोनी, उन्नै के बेरा कोनी, सारी बातां बेरा बस। मन्नै तो शर्म आवै है तेरे नै बाप कहंदे नै भी। हाँ, तू तो न्यू सोचै, अरे तू मरदा भी क्यों कोनी है? अरे पेंडा छूट जा। अरे तन्नै एक वो ढूंढ था, वो भी तेरा कब्जा में कर राख्या, मैं घेर राख्या। मैं न्यू कहूँ, ये खांसै है ना, तेरे करेड़े आगै आऊँ, करेड़े। बेटा, बड़ा बोल नहीं बोल्या करदे, बूढ़ा तन्नै भी होणा है, ये दिन तेरे में भी आवैंगे। न्यू ना सोचे मैं ऐसा ही रहूंगा। ये बड्डे बोल भी तन्नै ही सिखाए सैं, मन्नै खुद नै ना सीखे। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, जिस दिन तू चालदा हो लेगा ना, मेरे तो सारे पाप धुल जांगे। अर देख लूंगा, मेरा जिसा टेम आवैगा उसा। ठीक सै भाई, तू तेरा काम कर ले जाके ना। मेरा पहले सांस को डिगदा ना, तू और आ गया मेरे दिमाग खराब करण खातर। मैं तो किते गोली मार दां ना तेरे, कोई अच्छी बात कही सै? अरे गोली मार दे तो पेंडा छूटै, रोज का कलेश तो कर रहा है। तन्नै न्यू तो पूछणा चाहया, अक बाबू तेरा के ज्ञान है, किमे गोली दवाई, किमे रोटी टुका, किमे चाह पाणी। अरे तू खामखा लोगां नाल चोल्हे मारण लग गया मेरे यार। इतना बूढ़ा भी ना होया है, कमा के खा सकै है, हाड गोडे चल रहे हैं। जितना या औलाद जामे बिना ना सरै थी। और मन्नै बेरा है, मेरी माँ भी तेरे दुख में मरी होगी। हाँ। मरी होगी ना? हैं? हाँ। या बात तो कंफर्म सै। तन्नै कही है कि मरी होगी। न्यू तो कोनी बेरा मरी क्यूकर है। घणी इंग्लिश तो कोनी बेरा। घणी इंग्लिश की ना करै ना, तेरी कंफर्म, कंफर्म है, हाँ। अड़ै गुड़तियां हांडेंगी ये, हाँ। एक बात बताऊं बेटा, सारी जाणू हूँ मैं, पढ़्या लिख्या भी सूं, फिर के करूँ, वक्त की आता हो रही सै, है ना? को पुलिस में लग गया तू, हैं? को फौज में लग गया ना, पढ़्या लिख्या? के काम आया तेरा पढ़्या लिख्या? अरे पढ़ाई लिखाई तेरी बात तो कोनी। मैं तो न्यू कहूँ, तू तो न्यू लोगां घरां में आग लगांदा हांडै है, उठै सी बैठ गया, उठै सी रोटी खा ली, उनका पाणी पी लिया, उनका चाय पी ली, सारी पर उलाहणे के काम आवे। अर के, मेरे तै तो न्यारा बड़ा है, अर फिर भी लोग मन्नै क्यों कहण लाग रहे तेरे खातर? ये लोगां के मुंह बंद कोनी करी ना मेरे पे। अर लोगां नै जाके बूझ, अक मन्नै तो तोड़ के फेंक राख्या है, न्यारा हो रह्या हूँ, मन्नै क्यों कहो तम? किस किस का मुंह पकड़ूं? ठीक, तन्नै तो कह दी, लोगां कन पूछ, 100 मुंह 100 बात। आखिरी नै मेरा बाप गड्डा है, जै यो रिश्ता नहीं होंदा ना, तो इब ना कदे का तेरा टेटवा मोस देंदा मैं। डट जा, तन्नै मैं बताऊंगा। मेरे ससुराला, दिखा जूती। बस ये आवे है, इब तेरा में हंगा बहुत आ गया, इब तेरा में एनर्जी आगी, हैं? हंगा कितना आ गया, तू एक जोटा है मेरे गैल खसिये पाड़ना है, और के करूं मैं? तू चाप दिया नहीं तो परमट तो सांस ले है। मैं न्यू कहूँ, ठीक सै, चल जा तू हट दे। पौली पड़ जा जाके तावड़ा सा, हाँ, ठीक रहेगा। बेहुदा किते का। घणा ना भौंकै। मरीज नै क्यों ना लेगी गैल? ये ढाल की औलाद तै मेरी भी खैर छूटै। गाल में बैठ्या को सुहावै ना, निरभाग। तावली तावली कर दे इन पेंड्यां की सफाई, और काम भतेरे सैं, यो एक काम कोनी। एक काम नै पकड़ के बैठ जाएगी। के कहती माँ? बैठेगा जिब बताऊंगी के कहूँ थी। बता। काम कह दिया तो न्यू सोच ले पंचायत कर दी। के बात होगी, क्यों गुस्सा ठा रही है माँ? गुस्सा कोनी ठा री, मैं न्यू कहूँ सूं, तन्नै किमे सोच भी सै, अक ऊँ हांडै है बळद सा बण्या। क्यां की? अरे, या भी मन्नै बताणी पड़ेगी, छोरी स्याणी हो रही सै, किते कोई रिश्ता रास्ता देखेगा, अक फेर तेरे मामा तै कहणी पड़ेगी। तो पढ़ाई तो पूरी हो लेण दे माँ। फिर या साल हो जाएगी पूरी, ये ले, और के बढ़ बधावांगे। पूरी साल पड़ी है इब्बे। तन्नै लागै पूरी साल। छोरी जिस दिन कॉलेज में तै घरां बैठ जाएगी ना, उस दिन बड्डी लागण लाग जाएगी। कॉलेज में पढ़ण जावै, इतना ही छोटी लागै सै। मैं न्यू सोचूं था माँ, ये बीए करके एमए कर लेगी। और इसे बीए, हमनै अफसर ना लाणी। अर सुण, ठाडे घर में ब्याहिए, कदे इसा देख दे, यो तेरा मामा का काटोड़ा सै गेड। किसका नाम ले है माँ तैं भी? आगा आगन गेल पूला। अपणै क्यां की कमी सै? आ तो इसा ही देखिए अपणी बराबरी का। नहीं तो सारी जिंदगी मन्नै तो जांदे भी शर्म आओगी। न्यू कहेंगे, अक रोशनी का घर तो इसा ठाडा और रिश्तेदारी दोनों की दोनों इसी होगी। ना माँ, बेबे खातर बढ़िया घर देखांगे। भाई, अपना आप देख ले, जांचै परखै रिश्ता जिब होया करे, ना तेरे मामा तै कहनी पड़ेगी, और वो फिर इस तरह का हार घाल देगा गल में, सारी जिंदगी भोगना पड़ेगा। ना माँ, मन्नै तो जांदियां नै भी शर्म आवै सै। अरे क्यां नै जाया करे सै, अर जावे ना जिसका बाप खातर चून ले जाया कर, ठीक है? के ले जाऊँ माँ, शर्म कोनी आंदी जमा भी। आड़े बैठी सुणे जागी, अक किमे और भी काम करेगी, तेरा ही जिक्रा सै। टाइम पास भी तो करे, कुकर ना कुकर। दो डाली तोड़न की कही थी, आड़े लेके बैठ गई 10 किलो पीसना। इब के चली जाएगी माँ, बेशरम हो रही है। डिगले वे लत्ते पड़े बाथरूम में, धो दे मेरे। इस तै तो कोए नौकर राख ल्यां ना, तनखा दे द्यां, उसने दाब दे के कह तो द्यां। तै मन्नै कह माँ, तै जिद कोनी देखी तन्नै। अरे तेरे मामा की आता होगी, मैं तो नाटी थी। अक ना बेबे, शरीफ छोरी सै, संस्कारी सै, सिर पर धर के नाच ले सारे संस्कारां नै, शराफत नै। बेरा देण लेण नै खक नी, साहूकारी में शक नी। यार दोस्तां में बैठूं ना, सारे बिसराऊं हम। ना बैठ्या कर किते। तो इब घर नै बैठ जाऊं? अपना राह जावे, राह आवे भाई। तन्नै बेरा अक जिसा प्रथा हो रह्या सै, जिक्रा चाले बिना रह कोनी। ठीक सै माँ, जाया हूँ मैं एक बार खेत कानी। खेत कानी जाया अर किते अपना तसल्ली करदा रहिए छोरे की। कोई ना, मैं करूँगा काका तै बात। ठीक सै। किते न किते सलाह बैठेगी। भाभी, रोटी घाल दे, भूख लाग रही है। भाभी, के है यो? खाली चलण लाग रह्या। कित खोई है? के बात? किमे परेशानी है भाभी? ना चंपा। तू इतनी उदास क्यों है? ना, तन्नै लागे मैं उदास हूँ। रोटी घाल ल्याऊँ। करे इतना काम? हाँ भाभी, मैं तो तन्नै बेरा है, कॉलेज बाद कोचिंग लिया करूँ, होगी क्लास पूरी। फिर मन्नै न्यू बता, के बात है, के दिक्कत है? कुछ ना चंपा, बस मेरी तबीयत खराब है। भाभी, झूठ बोलने की कोई जरूरत कोनी, मैं समझूं तेरी बातां नै। अर मेरे तै के लकोवै तू बात? मन्नै बेरा है, माँ नै फिर किमे कह दिया होगा। ना चंपा, इंसान तो गलतियां का पुतला हुआ है, अर मेरे तो बात बात पर गलती हो जाए, बालकां आला काम करूँ मैं, तो माँ तो सुनावेगी। एक काम नै एक एक घंटे में करूँ हूँ, और कोई बात कोनी। मन्नै बेरा है, तू कोई घंटा में काम कोनी करे, सारा घर नै तू ए संभाल रही है। सवेरे लागे काम करने, रात हो जाए, नहाण धोण नै भी टेम कोनी तन्नै। अर तू के कहवै, मैं आराम तै काम करूँ? बिगानी हूँ के मैं, जो देखदी ना हो, बेरा ना हो? भाभी, सारी बातां का बेरा है। अर एक बात और, माँ की बात नै दिल पर ना लिया कर, इसकी तो आदत खराब हो रही है, भतेरी समझाऊं मैं। अर भाई, भाई भी उसे गेल लाग रहा है। कही थी मन्नै, भाई, माँ नै समझा दे, फिर कोनी, उसनै भी लालच हो रहा है। लालच कोन्या चंपा, यो सारा दोष गरीबी का है। अगर मैं बढ़िया खानदान तै होती और रपिये आले होते, तो के बेरा ये मेरी इज्जत भी करते, अर तेरा भाई मन्नै अपनाता भी। फिर कसूर इनका थोड़ी ना है, कहीं ना कहीं म्हारी गलती है। भाभी, आदमी कोई गरीब अमीर कोनी होंदा। तम गरीब थोड़ी हो, तेरा दिल देख कितना बड़ा है, कितनी समझदार है तू। बस सोचण का फर्क है। भाई कितना पढ़्या लिख्या है, फिर भी समझ कोनी आवै। अर कोई बात कोनी, तन्नै न्यू बता, रोटी राटी खाई है कोनी? भूख कोनी चंपा। भाभी, न्यू घुट घुट के कै एक दिन रहोगी? आई थी नी जी, कितनी ठाडी थी तू, अर आधी माड़ी होगी है। इनकी बातां नै सोचे जाएगी नी, तो एक ना एक दिन मरे जाएगी भाभी। चंपा, कसूर इनका कोनी। मैं तो न्यू सोचे जाऊँ हूँ कि एक लुगाई का सहारा के है सासरे में। सासू ससुरे भलाई चे किमे भी कह लो, अर सासू सबकी अच्छी होणी जरूरी थोड़ी ना है, पर लुगाई की तो एक आखिरी उम्मीद उसके पति तै जुड़ी होवै है। और जब पति ए ठोकर मार दे, तो वा लुगाई कित्ते की कोनी रहती। तेरा भाई मेरी गेला रूखा रूखा व्यवहार करै है, जणू तो मैं इंसान कोनी, एक गली में पड़्या होड़ कुत्ता हूँ। भाभी, देख, रोवै ना, तेरी तकलीफ मेरे तै देखी कोनी जावै, बस चुप हो जा। इब आड़ै किधर रखा था? तो जी तन्नै न्यारा कर दिया, तन्नै मेरा घर ए कोनी झांकणा, आज तन्नै मेरा घर किस तरह पा गया न्यूता देण नै? तन्नै सारी हाण चोल्हे मारण तै सिवाय कोई काम सै के नहीं? अरे वो तेरा सुसरा आया था, अर उसके गेल आ गया, वो रास्ते में मिल गया, बोल्या, "चौधरी साहब आ जाओ घर कानी।" फिर उसनै घर का कोनी बेरा था, हैं? उसनै उसकी छोरी के घर का बेरा कोनी के, उसकी छोरी का घर सै कड़ै? अक्सर तन्नै तो मौका चाहिए, ठीक सै, तन्नै तो चून ठोकण तै, तन्नै और काम तै, तन्नै चाहिए मौका वैसे। एक बात बताऊं बेटा, जब भी बोलै ना, सोच समझ के बोल्या कर। मैं तो तेरा बाप सूं, मन्नै बेरा तू जिसा सै, पर ये गली आले कोनी जाणदे, ये के कहेंगे, अक किसी औलाद सै, बाप नै जब भी मिलै चोल्हे मारै। बस तन्नै मौका चाहिए, अक कित खाण नै मिलैगा, तू तो आए का गेल आया अर गए का गेल गया। अब बेटा, चल तेरे आली रहण दे, खाण खातर ए आया मैं, फिर दूसरे कै तो कोनी गया, अपणे कै आया हूँगा। अरे बुढंगड़, तू न्यू बता दे, तन्नै अपणा छोड़ कड़ै राख्या है? तन्नै तो बड्डा भाई बरगा बर्ताव कर राख्या सै, तन्नै हक में तै हक ले राख्या है, अर मेरे ताहीं यो ढूंढ दे राख्या सै, अरे यो चावै सै। अर तू देख, इसे राजपाट, तेरी देख कुर्ता देख तेरा, तेरी जूती देख, के तू फिर मोड़ा जागा? ये लतड़्यां नै काढ के नै, अर आड़ै घरां गेर ले, अर या खाल तार के खेत में लगा दे, डांगर कोनी बड़ेंगे आंदे जांदे, बाड़ हो जाएगी। एक रहण दे, इसा डरावै कोनी तू। हाँ, अक डांगर कोनी बड़ेंगे। ओ भाई, ये दो जोड़ूं हाथ तेरे आगै, रहण दे बस, भतेरी सुण ली। भीतर रिश्तेदार बैठे, जाके राम रामी कर ले। रिश्तेदार नै के बेरा कोनी, तू किसा क भला सै, हैं? उन्नै आच्छी ढाल बेरा सै, वो तो शर्मा शर्मी ले आया तन्नै, अर तू गेल पड़ लिया, ना तेरे टाव है उठा था वो। न्यू कह सै। कहण का मतलब वो भी तेरे बरगा है के? अरे वो शर्म आला माणस है, इज्जतदार माणस है। मेरे बरगा जी ते शर्म आला है, मैं भी शर्म आला हूँ, फिर तन्नै छोड़ तो कोनी राखी, हैं? ठीक सै भाई, और किमे कहणी बाकी रह रही है? जमा कोनी कहणी, चल। चल। शर्म तो और फिर मन्नै देखिए आड़ै। मन्नै बेरा है कोई ना कोई तू खून करवावैगा तेरा। और ये रंग मैं न्यू कहूँ कोई ना कोई आण आले हो रहे हैं। क्यों मेरी जेळ करवा बोले, लिकड़ जा, लिकड़ जा। है क्यों शर्म तर रखी है? अरे के करे है? कुछ ना, रोटी बनाऊं थी। मैं कहूँ था, थारे घर के बड़ेंगे के कोनी बड़ें, न्यू बता मन्नै। के मतलब? मतलब आवैंगे के कोनी आवैं? बोलेगी के, मैं तेरे पै बूझूं हूँ। हैं? किसी बावली बावली बात करो स्याणा। आपनै तो अच्छी ढाला बेरा है कि मेरा भाई आया ना करै। और बाबू है, बाबू की के हालत सै, बीमार रहै है, वो मेरे धोरै आवै, अक अपणी बीमारी नै संभालै। बीमार ए होगा, मरया तो कोनी सै। अर नहीं आवै ना तो तेरी भी इस घर में कोई जरूरत कोनी, तू भी जा। इंसान मान सम्मान का भूखा होवै है, लेण देण का नहीं। और भी एक बाप नै अपणी बेटी दे दी, उसकी खातर तो वा ए धन दौलत सै। इतना ज्ञान ना दे मन्नै, मन्नै बेरा सै। तो फिर अपणे घर में क्यां की कमी है स्याणा? मैं बताऊं, माँ नै तन्नै बेरा के कही है? चंपा खातर कोए छोरा देख, अर छोरा इसा देखिए बढ़िया खानदान का। तड़कै वे चंपा नै देखण आवैंगे, के बूझेंगे मेरे पै, कित ब्याह राख्या है, के रिश्तेदारी, के जवाब दूं मैं? उननै अपणी छोरी लेके जाणी है ब्याह करने, छोरा नहीं। तो म्हारी भी कोई इज्जत होगी। तो उनकी इज्जत तो मैं करूंगी ना। मान सम्मान, लेण देण, सब तो मन्नै करणा है। मेरे घर क्यां की बीच में कित तै बात आ गई? तू इज्जत करेगी, तन्नै इज्जत करण का के बेरा? ना तन्नै बेरा, ना थारे घर क्यां नै बेरा। बेरा तो स्याणा सब क्यां का है, पर चुप्पी खींच रखी है, सिर्फ मेरे माँ बाप के संस्कारां के कारण। चुप्पी क्यों खींचे? थप्पड़ मार म्हारे मुंह पे। ना, ना। ना के होता? मेरी इतनी औकात कोनी है। तो बोलण लाग रही इतनी, बोल दिया तो मार ए दिया। अच्छा, आप एक बात बताओ, मेरे घर क्यां नै इतनी खरी खोटी कहोगे, तो मैं कहण ते भी गई। न्यू बता, थारे घर क्यां की फूट रही सै? कदे छोरी का भी सकै सै, चलो तेरा भाई कोनी आंदा, तेरा बाप तो आ सकै है, क्यों कोनी आंदा? क्यूकर आवै, उसकी हालत कोन्या रहती। अरे एक बात बता, एक बाप का तो खूब जी करै अपणी बेटी तै मिलण। पर कदे बाप बेटी का आया करे? यो बस, ये तो मेरे कर्म बेकार सै। भाई नै आणा चाहिए, अर भाई आता कोनी। तो तेरे में किमे कमी होगी जिद्दे कोनी आंदा। के कमी है श्याणा? तो कोई भाई इसा है के जो आपकी भाण का ना आवे? आपने बेरा नहीं मेरी भाभी का, आण दे है के वा? बोले। के बोलूं? बोलण जोगे छोड़े कोनी राखे तन्ने हम तो। कर ले जा भीतर ने किमे काम करणा है। और मेरी सुण ले, एक दो दिन में इस घर तै दफा हो लिए बस। किसी बात करण लाग रहे हो आप? तो पूरा कुड़न राख के हम के करांगे? पहला कोनी देखी के, कि हम गरीब सां? बात गरीब अमीर की कोनी। तो फिर के बात सै? सही 2 रुपये लेके ना जाओ, रिश्तेदार ही नहीं आओगा, वो किसा घर फिर? बस तन्ने तो दो बोल कह दिए, टिमटिमे लाग जाए गेरने, और कोई काम नहीं। सवेरे पहले दिमाग खराब कर दे है। मोहित। हाँ ताऊ। के करे बेटा? ये मना काम लगे था ताऊ। मैंने को थारे से काम हो गया हो तेरा, तो एक फोन मिलवाना था। फोन तो मिला देंगे ताऊ, किधर मिलाना है? छोरी धोरे मिलाना था, गुंजन धोरे। नंबर तो होगा तेरे धोरे छोरी का? हाँ, नंबर तो है ताऊ, एक बार पहला और मिलवाया था ना तुमने। हाँ। ले दो। घंटी जान लगी के? हाँ। हेलो। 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 गुंजन है? राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। ठीक सै तू? हाँ बाबू, मैं तो ठीक सूं। और तम ठीक हो? बेटा, तन्ने मेरा तो बेरा ही है, या सांस वाली बीमारी इसी है, ना किसी ने बता सकूं, ना किमे और। फिर बाबू, देसी दवाई ले लो, अगर आराम पड़ जा तो। बेटा, देसी दवाई खूब ले ली, कोई बात सी बन नहीं रही। अर इब तो न्यू समझ ले, यो मौसम इसा हो रहा है, अक इसमें घणाए उठ जाए सांस। फिर बाबू, उम्र भी तो हो ली, और उम्र गेला शरीर तो जवाब दे ही जा है, और बहुत कमाया है आपने तो, इब तो हिम्मत तै काम ल्यो। ना बेटी, मन्ने कड़ै कमाया है? तेरा भाई मेरा के कह है? अक बोला, तू छापा है छापा, मरदा भी कोनी, तेरी रांद भी कोनी कटदी। बेरा बाबू के है, बालक बुद्धि बरता है वो, और वो अपनी लुगाई के कहे में चाल रहा है। उसने नू कोनी दिखता कि उसके बाप ने उसकी खातर के के करया है। बेटा, इब तो उसने इसा हाल कर राख्या है, अक उसने बाप दुश्मन दिखा है। अर रही बहू की बात, बहू ने उलाहना के द्यां, जब खुद जाम्योड़ा धोखा देण लाग रहा है। बेटा, मैं न्यू कहूँ था। हाँ बाबू। मेरी आसंग सी कोनी, जब तू कह तो तेरे धोरे आ जाऊँ। हाँ, हाँ बाबू, कोडे बा। अर अपनी बेटी धोरे तो सब आया करे। घणे दिन हो गए, मैं भी देख लूंगी कि मेरा बाबू किसी हालत में हो रहा है। मन्ने तो टाइम लागता कोनी। ठीक सै बेटी। पर बाबू, के? वो के? हाँ बेटी बोल, के कहो थी? बोल मेरी लाडो, चुप क्यों होगी? गुंजन। हाँ बाबू। बोल बेटा, किमे बात सै तो बाबू ने करनी कहेगी बेटी, तू किसने कहेगी? बाबू। हाँ बेटा। मन्ने आज तक अपनी तकलीफ नहीं बताई तेरे ते, ना मन्ने कदे दुख बताया। मैं हमेशा चुप्पी खींच कर रही हूँ कि मेरे बाबू को दुख नहीं होना चाहिए, और जो उसने बेरा पाटेगा तो एक हाथ कालजा खड़ा हो जाएगा। क्यों? अपनी बेटी में दुख देख कर कोई भी बाप जिंदा नहीं रह सकता। बेरा बाबू, शर्मिंदगी महसूस हुआ है कि वार त्योहार पे सारी छोरियां की कोथली सीधे आवे और मैं अर मैं अभागन मुंह पाड़े बाहर देखे जाऊं। गुंजन, गुंजन, रो ना। तन्ने बेरा कोनी के तेरा बाप कितना कु मजबूर है। देखो तनी सुंदरे, मेरा भी जी करे कि मेरी बेटी की बचाऊं। मेरी बेटी भी न्यू कहवे, मेरी कोथली आई है। फिर के करां बेटी? बाप बेटी दोनों निरभाग सां। क्यों? भगवान ने भाई तो दिया तेरे, फिर इसा निरभाग। बाप ने पाणी गिलास की को बूझे ना बेटा, वो तेरी किसी कोथली देगा? बाबू, भाई के ऊपर दोष ना करा। उसने कहा जा करे जिसने दिखता हो, उसने दिखता ए कोनी कि उसकी भाण भी है, बाट देखे है, उसका बाप बीमारी में तड़फण लाग रहा है। किसने कहे बाबू तू? उसने मतना कहे। बेटी, वो तो न्यू कहे, अक तू तो घोड़ा बरगा पड़्या, तेरा के बिगड़ रहा है? कोई बात ना बाबू, इधर तो हट्टा कट्टा पड़ा सूं, अपनी बेटी के जाण जोगा हूँ, और तेरा के फायदा, तू कती मरे बरोबर से। बेटी। रो मत ना बाबू, कद आओगे? बेटी, तू कहेगी जिब आ जाऊं मैं तो। आ जाइयो बाबू, वो कोथली ले आइयो। कोथली ले आइयो। कोथली? हाँ। ठीक है बेटी। ठीक से बाबू। ठीक है, जरूर ले आऊंगा तेरी कोथली। हाँ। मेरी लाडो चिंता ना करे, जरूर। देख ले, मैं न्यू कहा था, इन पेड़ां का यो घास पाड़ दिए अर पाणी घाल दिए, सामण के महीने में सब किमे हरया भरया हो जा सै, पर इस लुगाई ने सब किमे सुकाण की सोच रही। देख ले, ये मुरझा गए ना ये फूल, या देख ले, झंडी अपणा उत तै ल्याई सै। छोड़ दे मां ने, तो एक बात करनी थी मन्ने तेरे तै। अरे बूंद आगी, उरे नै होके कर ले, के बात करनी? बूंदां में किते ना मरदे। मेरा इस लुगाई तै पैंडा छुटवा दे माँ। पैंडा छुटवा दूं? हाँ। अरे छक तो मैं भी रही सूं, पर कड़ै काढां, के करां उसका? आज तो इतनी भुंडी बेइज्जती होगी माँ मेरी। क्यों? अड्डे पे बैठा था। हैं? सारे यार दोस्त न्यू बोले, मेरा साला आ रहा है कोथली लेके। फिर सबे के आवां साले, तेरे के सै कोनी, तेरे लागै सा मर गया साला। आंधा तो कोनी, मरे रहा सै। फिर इसका के करां, कित भेजां इसने? मैं तो न्यू कहूं सूं। कित जावेगी वा? मारोगे के उसने? तू चुप रहा कर बेबे, बीच में ना बोल्या कर। जद भी आऊं नी, जदे उसकी चुगली चांटे करदे पाओ। बेरा नी इस घर का के हो रहा है, जाणै कोई धक्का तो पड़ रही है इस घर में। माँ, शांति तै रहा कर, ठीक रहेगी। तू काम कर ले शांति तै, रहूं कमला तै रहूं। घोल किन पे रख्या माँ? अरे तू छोड़ ने, तने बेरा हुआ के कहेगी है? उरे नै आ मेरे कानी। हाँ, बता माँ। छोरी के कहेगी है, समझ में आई के तेरे? मेरे तो किमे समझ में ना आई। अरे, तू तो बुद्धू का बुद्धू रह गया। ऊंट सा बध्या जा सै, पर दिमाग गोड्यां में ही पड़्या सै। मारण की बात कहेगी सै वा, समझ्या? फिर यो अरे काम। ओड़ घर में अपने कोई ना आवे, जाणे मेरे सबां ने। माँ बेटा दे के गोडियां तले और कर देंगे काम, कह देंगे पेट में दर्द हो गया। हाँ, फंस गए तो माँ? ओहो, रांड का रोणिया सै कोनी उसके, उसका भाई सै वो कदे आवे कोनी, बाबू सै वो उए कोनी आवे बाहर थी मारने, कौन फसाणिया सै भाई? और रुपये मारांगे, एक किला बेच देंगे, बाहर आओगा 2 दिन में। देख माँ, कदे जेल में पैर पिट्टा। अरे तू, मैं तो इसी डरपोक ना थी, मन्ने तो तू तेरा बाबू पे ही लागे सै। तो कदे इस तले काम करे कोनी माँ, जिब कहूँ हूँ। फिर करेगा जिबे सीखेगा। मैं तेरे गेल हूँ माँ, जिस तरह तू कहेगी उस तरह चाल। ठीक सै बस, चल तू तेरा काम कर ले, मैं मेरा करूँ सूं। ठीक सै माँ। क्या कर रहा है? कुछ ना माँ, कपड़े धोऊं थी। फिर न्यू क्यों खड़ी होगी? धो ले, ढंग तै भी धोया कर। हाँ माँ। सुखा देण ना काढ के नी बे। ले भाई, न्यू कह था मेरा गेला छुटा दे, छूट गया होगा गेला। ये के करां इसका? तू पकड़ा दे। फोन भी इसकी आँख है। ले भाई, एक पापे धूप्या सै, जिब चेहरे पे किमे रुजनाई सी आई है। माँ, इस गाड़ी ने बेच दो। क्यों? वे पुलिस वाली ले जाएगी ठा के। तेरे मैं ऐसा मरूंगी? ऐसा बोल। भाई ने भी ले जाएगी। माँ, जे उरे खड़ी रहेगी नी, तो भी खराब ही होगी। कलजीबी, खराब ही होगी, भाई ने भी ले जाएंगे। तू देख के राजी कोनी उस छोरे ने? माँ, मैं ठीक हूँ, भाभी मर गई। फेर मर गई तो देश मरा सै के, शहर सुन्ना हो सै। कौन चलाओगा इसने? भाई तो जेल में जाओगा। के कहे, इसने कौन चलाओगा? इस गाड़ी ने सोनू चलाओगा। और कोई हाथ लगा के दिखाइयो, जूते आले जोहड़ में ना बड़ रे, इतने मारूं रुपये छाती में, जो कोई आ भी गया तो। माँ, थारा बहम हो रहा है, बहम की कोई दवाई कोनी होंदी। तमने भाभी मारी है, मर्डर करे है। एक तो इस जबान का लगाम दे ले, ना समरू ना संपर्क है, जागी परला पासा गाड़ी के। चुप रहिए, जब कोई भी आवे, सांस पाड़ दिया तो मेरे तो बुरी ना जान जिए। माँ, मन्ने भी मारेगी भाभी की तरियां। क्यों? तू के मेरा गौतम रला है? जब वा मार दी तो मेरे हाथ ना काम आंगे, तेरी घेटी मोच देण। मामा, सोच लिए। कोनी बोलती मैं। हाँ, किसी का आगे कुछ भी कोनी। इस समय भलाई सै। हाँ। सामने भी ना जी कोई आओ तो। ठीक है माँ। हाँ, चली जा बोल बाली। सुबह भागे ना, मन्ने डरावे सै। रोशनी कह दिया करे मन्ने। और ना चांदना दिखाण आले मन्ने कौन अंधेरे में रखेगा? परसों की इसकी छुट्टी करवा दी माँ कॉलेज की। ठीक सै। काका तो बात हुई थी। हाँ। देखणी आऊंगे। ठीक सै, यो भी बोझ उतर जा री तो भाई, तेरी खातर भी देखणी है पड़ेगी को छोरी हो। पहले भी ब्याह कर देंगे, मैं सुथरा छोरा है, बैंक में लाग रहा है। अरे एक कमेंट कर देंगे दोनों का, कोई ढंग की रिश्तेदारी और मिल गई तो। ठीक सै। या कुकर उदास रहे नू? बेरा कोनी के हो रहा सै। अच्छा खाण ना, अच्छा पीण ना, ओढ़ण पहरण ने, पर मुंह सुजाई राखे 24 घंटे। के बात सै? किमे ना माँ। किमे ना माँ, फिर क्यों भुंडा मुंह कर रही है? ढंग तै बैठा करे। अरे ढंग तै तो कदे इसने बैठना आया ही कोनी। इतना सीखेगी, इतना अगला घर जा लेगी, आपे सीखे जाएगी, बैठे जाएगी। या भी तू उसे का झूठा खा रही है। और? भाई, भाभी खातर किमे ना कह्या कर। ओहो, फिर जिक्र आड़े। ये कौन सा ल्याओ है? राम राम जी। राम राम जी। बैठ जा चंपा। भाई, बैठण दे। फिर नीचे बैठ जाएंगे, बैठण में के? बैठ जाओ जी, पागल हो रहा है, इतना बड़ा आदमी नीचे बैठेगा? ना, ठीक सै। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक जी। या चाल गई थारे पे। इसका गेल्या किमे लत्ता छिंदरा किमे और छोरे के, एक मेरे के, कोई म्हारा छोरी भी सै, कोई एक आधा चार आंगल की कातर ल्यान तो टूट गया हो गया हाथ। जी, तमने बेरा ही है। अर घर में बीरबानी करया करें ये लत्ता चाल आले काम। अर वा सै कोनी। मैं तो न्यू सोच्या अक अपना मिठा ले चाल। अर इब छोरी तो सै कोनी। फिर छोरी ना रही तो के रिश्ते खत्म हो गए? हमने तो ना कही थारे तै अक उरे ना आया करे। चौधरी, जे तम न्यू कहो अक उरे ना आया कर, तो भी रिश्तेदारी खत्म थोड़ा ही हो है। अर मैं तो रिश्तेदारी राखण खातर मिठाई भी लेके आया हूँ। अर जी, अपने बीच में जो कड़वास है ना, न्यू मिठाई लेके आया हूँ, अक इस कड़वास ने खत्म करो। अर मैं तो सही पूछो ना, भीतर बड़्या जब न्यू लग गया अक मेरी कुंदन आड़े ही है, दूर कोनी किते। जे न्यू टसवे भाव ने, तो ले जा तेरी मिठाई। ए माँ, पागल सै, किमे तो ले आया सै, खा लेंगे। माँ, चाय बना के दे। हाँ, बना लिया, तू आड़े खड़ी के जिद की। या बात। और सुने, भुजिया बिस्कुट लाने की कोई जरूरत ना है, इसे में तो खा लेगा बचोड़ी। चौधरण, चांद भी नाट जाओ, बैठे घर का पानी भी क्यूकर पी लूंगा मैं, कोई बात को। पानी ना प्यावां हम, चाह प्यावां सां, इसे भी गए गुजरे ना, हाँ, सब किमे सै म्हारे। ठीक है चौधरी। देख ल्यूं, इसा बढ़िया लिया सै के घेवर है। हाँ चौधरी। घेवर ही होगा। देख लो चौधरी, खोल के देख लो। बुखार तो बढ़िया है। देख माँ, खोल थोड़ी। बुखार तो बढ़िया है। चौधरण, देसी घी का बनवा के ल्याया हूँ। अर के बेरा दूसरे कोथली देण ताईं मैं जीऊँ अक मरूँ, न्यू सोच्या है, के बेरा या आखिरी कोथली हो, बढ़िया ले चाल। ठीक सै, खा के चेक करूंगी, बताऊंगी बढ़िया सै घटिया, अर जै होया घटिया तो उल्टा माथा मारूंगी तेरे। चौधरण, खा के तो देखो, याद करोगे। ठीक सै, हम भी न्यू चाहवां हां अक सामण के महीने में चौधरी ने याद करां अक घेवर ल्याया था। बहुत दमा घेवर तो। फिर तो मैं भी खांगी। और दूं बेटा? दे माँ, और जिंदगी में एक काम बढ़िया करया है। थम भी खा ल्यो। बस चौधरण, तामे खाओ, के बार बार खाणा है। हाँ चौधरण, आगे के बेरा मैं बचूं के ना बचूं, ल्याण खातर क्यों उम्र भी इसी हो रही है, बीमार की दे ही रहे। इस घेवर खातर तो जिंदा ही रहिए। पाणी ल्याऊं? हाँ बेटा। चौधरण। गला हाँ पकड़ा है। चौधरी साहब, के करवा के ल्याया है? के करवा के ल्याया हूँ? हांसा क्यों है? क्यां की हंसी आवे है? चंपा। चंपा, पाणी ले आ। चंपा! बेटा, आगे ना चाहिए। भाई, भाई, माँ। चंपा! माँ। बेटा, परा नै हो जा। क्यों बसा? यो बदला है। बदला? हाँ। किसा बदला? मेरी बेटी मार राखी है इन्ने। अर के? फिर इन्ने मारण तै थारी बेटी वापस आओगी के मौसा? मेरी बेटी वापस नहीं आओगी। चंपा, चुप हो जा। मगर मेरी बेटी की आत्मा ने शांति तो मिलेगी। अक किसे गैल न्यू करया करे तो उन गैल न्यू बैठ जाया करे। के करया तन्ने यो? मन्ने ठीक करया है बेटी, तन्ने कोनी बेरा। तन्ने जमा भी शर्म कोनी आई? मैं खून के आंसू रोया था जिस दिन मेरी बेटी मारी थी ना, मैं किमे कोनी कर सक्या। फिर मन्ने भी सोच ली थी कि मैं इन्ने जीण कोनी दूं। ये तो इसे हो गए थे, ताम इसे क्यों बण गए? दो दो की जान ले ली तामने, ताम भी हत्यारे बण गए। बेटा, मैं एक बाप हूँ, अर सिर्फ मन्ने मेरी औलाद के बारे में सोचा, और किमे कोनी सोचा मैंने। मेरा कौन सहारा रह गया? मैं कल्ली रह गई इस घर में। माँ।